चलत चलत गोड़ दुखा गई, लेकिन जाना तक रास्ता कटते नहीं खे और भागल जाता। हम चहेटले जातनी कि हम भुला गइल बनी, हमारे समझ ही नहीं आवत। कहीं उल्टा तो रास्ता ना न धलेनी। सिवान खाली रहेला तो रास्ता जनाला कि लिख लागल बाटे। आई सगर गेहूं सरसों तो लागल बाटे, जनाता कि कौन रास्ता जाई कौन ना जाई। यार कोई भेटा तो नहीं खे के पूछी। अच्छा आगे और जाए तो कोई भेटाई तो पूछब कि कौन पर कौली जाई। तब हो रही। अरे अब का बताई हो, जुग जमाना बड़ी खराब बा। जुग जमाना तो खराब बटले बा, लेकिन ये बताओ तहार तो नया नया भौजाई आ रही है, तहार तो रोजे दिन रंगीन आ रात कम सीन भी तो खाली नाव के नया नया भौजाई बिया आ दिन रंगीन या रात कम सीन बा। कुल सारा झोल झगड़ा। हम तो पहले असरा इतना उम्मीद लगौले रहनी कि चलो गांव घर में दूसरा भौजाइन के जाइब लगावे तो गाड़ी दे लगता रही पहले ही से। आपन बिया तो पूरा छूट रही, पहले ही किली ठोक दे दिया। देखा हो पहले एगो जुग जमाना रहे न कि एक बाल्टी रंग हाँ आ एगो लोटा लेके पूरा गांव घूम जात रही, मत भौजाई के में डालत रही, घोसत रही, तब का खूब मजे के होली खेलत रही। लेकिन आज के जमाना बदल गइल बा। नहीं कि बहुरिया आवत तैसन पोर दे कुली लगा ले तैसन, अगर खुटौते बड़ा तो से गरियावे लगत तैसन बा अपने फेंक ले तड़ी सब जंगला खिड़की में रंग। आ जब तहार नंबर आवत जा जान तड़ा बात का बा। पहले के रली सब भौजाई न तो खाली भतारे पर रली सब। आय अब यार पर रहतड़ी सब वीडियो कॉल पर देखा भतार से नहीं खी डलवाइले नहीं खी लगवाइले वजह से लगा ना था। एहसास कर तड़ी सब। यही से देवर के का पूछी, देवर अभी देवर के पूछा तड़ी सब यार के आगा चलो वही से मन छोट हो जाला हो। मन अब देख का करबो गोई नहीं मलझोरना बोके हैं तो पहले ही से फिट बिया। हम अब पुआ बनावता नहीं हो, हमारा घर मत आवा जा रंग पर जी भतार बोले लगी सारा। तो साल के चटकन लागल, हम कोनो घर जाई ना। अब वही सब हम कहने की एगो फ्रूटी लिए नहीं इतना पकौड़ी रहला मार के सोच हो गनी चल देनी नासा बोल तो सिवान में। हाँ वैसे सिवान में नहीं देखो 1 घंटा तो सुतर नहीं वही जा बबुरिया के नीचा बा तू ही रला। हम कहे कि कौन पी के ढहल बारे मर दे। जब नासा टूटल ह नींद खुलल ह तब कहल कि तनी घूम फिर लिया, अब साँझ जी तब घर जाई। अब गांव में हमेशा घर छोड़ के नहीं है सिवान में मैं पी के कुर्ता पैजामा कुल फाड़ देता ना सर। के छोड़ा ना, अगर गांव में रहब गली में घूमब तो कौनो भेव जाई भेटा जस तो बिना रंग लगौले रह जाई ना। ना अब कैसे रह जाई, आज के दिन खाली चल जाए जा। चल जा अब गाड़ी सुने के डर ने हम भागे नहीं वैसे हटावा हो सिवाने में बितावल ठीक बटे। हम कहने कि अब रहब गांव में तो मन करे कि नहीं चलो ना हुनकर में लगा दो, चलो ना लगा दो, चला होने चल जा, चलो ये नहीं टाइम में ना पास करे के बा। अरे नहीं हो रहा भूजल जी मंगाओ तो नहीं ना दुगो व्यवस्था लिया ना फोन खैले बनी आई है रे वैसे नहीं ना बढ़ला होता नहीं। चलो तब तो ठीक है बा, आज तो बढ़िया हो रहा है पर मार लेवे के बा। फू किया उतरी हैं कहां के बगेड़ ही बड़ा झरले बढ़ले बिया। आज के दिन में कहां जाती है ये मोर दे। हमके जना था कि भातार से लगवा ले बियार से लगवा के चक्कर में बिया। ओ हो दोनों के का हो गइल। ए जी बोली जी। हाँ हम भुला गइल बनी, पर कवली कौन जाए। परिकवली हाँ परिका ना तो हमरो पहले हमरा के पर कही ह ई छोट बा एकरा के बाद में पर कही का। अरे हमारा पर कवली जाए के बा। हम लगाई बे ना पहले हमारा से बोल ले बिया ना, पहले हमरा के जी कल ना हमके जी। अच्छा ये बताओ कि हमके पहले जी कल हु कि इनके। हम हाँ हम दोनों आदमी के सारा बाप एगो गाल में तू लगा एगो गाल में हम लगा ठीके रही। ये सुनी जा जी, हमरा परिकवली जाए के कौन रास्ता जाई बताइन जाना एकदम पहुंचा देवे के पहुंचा दे बैठा के। है इकुल का कहता जा हो। अब चल चल पैदल थक जेबू। हम रास्ता पूछा तनी कि थकल थोड़े बानी। अब देखा इतना दूर रास्ता बा ना उभड़ खाबड़ बा कास कूट वाला रास्ता बाटे कि बड़ा तरह के तकलीफ हो जाई। अब कुछ तू जाना ताड़ू हेजी से जेबू तो एकदम नदिए में जेबू, नदिए में चल जेबू गच देना भीतर ही नदी हियो। ओह दादा तके का लागत अपन रोह ए
हम तो भुला न गनी ला के हरा तू आबा हो भाई आज बड़ी बड़ा ए बेरा रंगीन क दिहल जाई कर ए भैया भैया कहतलू आ सही कहबू त खिया जेबू का हां जी जी पहले भैया पे आ गइलू भैया पे आ गेलू हैप्पी होली हैप्पी होली मानो होली है भाई होली है अरे नतिया दोगलवा तनिके मुड़िया ऐठो हां नतिया दोगलवा कहबू त सरसोईया में घुसा के लगा झाड़ दे होश में हो जी तुरंत ले ठीक ना तनी तमीज से बतियाव तहन जना के जब होली के लगही सीजन के रहल ह हाँ। तब प्यार से कोले रहता जा तम प्यार से लगवैले रहती सुन अपना देखा हो मन से बच्चा, लगा लेनी जा जब घर के भौजाई खुद अपन भौजाई प्यार से लगौते नहीं कि सो त घर पर कौन भरोसा बा हो नहीं हमनी के जानता ना हमनी के इनके जानता तब इ लगल हो जा त ठीक कइले हड़ा जा ही टाइम में जाता नहीं हम आ सुन अब प्यार से लगवा लो के तू ही ह त कुछ ले ना लगवाइबो हसे कोई के रंग लगावल जाला हो खमाजल बड़ा जा देखो हल्का रंग नहीं जा ललका रंग जा तनी खलको रंग धल जा हाँ अब ऊ काहे के छूट के जाई ई बताओ कि आज के दिन सब अपना घरे दुआरे रहेला हां यार कहीं जातलू का के तू? नैहर जाता ने नैहर नहीं यार रहला सा ले तो अब यार से लगवाला बिना बाकी आ भात भातार बटे भारत के कर लगवाइगो ओए दादा तब तो मौका बहुत बढ़िया हे जा दू गो साढ़ बटले बड़ा सो देखो ये आगे लगा हम पीछे लगा देखा जा हम कहीं ना लगवाई बाब जल जाई ई गलती कइले हवा जाई ठीक ना कइले हवा जाई आज के दिन वो गलती रंग लगा वो पूछ के तोला के मेहर नहीं किसान अब रहती सा अब बता लबर पटा जा उहो नहीं किसान तो पटा ना भगबा अच्छा कुछ कमी बा हमनी में हमारी यारो बड़सन भातारो बड़सन दोनों से लगावे जते सारा बात वही में हमनी के तीसरो हो गई नहीं जा नहीं जा का दिक्कत बा देखो अब ठीक लागता ओ घर बड़ा उदास लगता सादा सादा रहलू हो हां अब रंगीन हो गइल बाड़ू दादा दादा हम लगाई तो ना जाना लगाई अरे जी अल्लाह ला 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 धरा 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 अरे खाऊ दा। की रहरी में बहरी गिरवाला होते बट मन से लगावा तो रहा हमके लगा ले दाग तू ही हर में से लगाई बताओ आऊ अब दा तोरी बो अरे आ जाई है अब की गेहूं में डाल ली रंगवा हेहू में ला दहो अब का कूदत कथी बाड़ू का छनत आइयो दादा लगावा खो लगावा ए दावरियो दा तू कैसे बच के जइबो हम बचल ना चाहेनी अब सच करा जना तो हम होली खेले जात रही नई हर ठीक बा यार के बोलेले रही परी कौली में आवत रहल ह ई सारावा अब ना जाइब खेले खातिर देखो हमनी के दोनों जना के तहार सुजनी एजे बनल रहा हां लिखा रहला कि हम एकदम। दोनों जना तोहरे के लगावल जाई का अभी पुड़ियो बा हमार रंग के बगली में लेके चलता नहीं जा रंग मत लगइया हो अबे हो जिले का करे के बा काहे बकना तड़ू एकर ये तोरी बहिनी का से रंसर छू अब का हेमा मतलब होली ह बुरा नत माना होली ह होली ह ता ता अब हमार तहार बुझाता कि होली तहार खाला खा रहा नीचे के सामान रहे के पड़ी ए ना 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 तहार नीचे के सामान अब रंगे के वो पड़ी में अजीब न बची वो में हमके डाल ले बड़ा जा रहे त जा तो हन जरा खुरा गिन तहार मैं छूट गई का हां है। अब के जमत अब घस ला अब घस ले जाइन का घस अरे आय हाय आ देखा तो हम पीछे से हाथ डाल दे अभी जा रहा खुदा आय हाय लाल कर दे अरे छिनरा तू गाल मिसत है कि रंग लगावत है मेरे माने मिली ना तो खाली छुआ के हटा दी हां अब लागता हां बुझा तक नहीं हसाइल ह हसाइल हां हां चढ़े लगल का पियर का रंग तारा सुना? में का लेबू तेल बड़ा का आवता कहां एक हाथ पे मार लिया चला रंगीन हो जी होली इनके पिया के ढाई दियल जा
आ खूब धो के नीचे ऊपर लगा दिया जाए। अरे मिस दिहल गाल जोबन कैल लाले हाय, लाल हाय। जान जाई यारवा तो हो जाई बवाल एकदम ना बवाल हो जाई बवाल हो जाई बवाल बवाल करी हो टांग के देखा फेंक दे जाओ। नदी में। ऐसन बात बनाओ कि हमरो के धीरे से टसक अब जाए। सुना का अब बैठ लगवा लेलु मरवा लेलु घासावा बैठ कुछ जा बोल बतिया मोती ले, यारन के तनी हैं। सर समाचार कर। आहो तुह लोग से जाने पहचान ना रहो अरे ऐसे लागत है कि पहले की न जान वो पहचान- जमाना के न यार हो बनैला से न बनेला। बोनेला से बोनेला अच्छा धरती पर केहू आवेला ना तो जौन धन धन दौलत लेके ना आवेला एजा सब कमाए के चक्कर में पड़ला त आदमी धन दौलत होला। देखो हमने के तन के सक बरियाई कनी जत बना ले हनी जत के हां हां हाँ की करे के अपन देबू ए क्या करता रहो द लगा मोहले काम करी द लगावे के का मोबाइल नंबर बा हाँ अच्छा नंबर हाँ। जब हेतला निकालो। दूर तक पहुंचिए गनी जा तो यो नया बात नया का। सिम ले ले बानी हो बे ए मैं न डायल कर द जाता यहाँ पर मिस कॉल मार ना देता ना ना अरे तू अपन में मिस कॉल मार ले रे तो हम अपन नाम मारी भरोसा भाई जल जे तो भुला जी आ नंबर सेट कर दे एक कदम नाव हम सेट कर दे। नंबर 2 नंबर 3 कर दी है देखो फगुआ के मिलन वाला यार ये का मांग दिला हो उ लिख देनी ना। अच्छा आजकल याद टिकटॉक रही, के जमाना बढ़िया बा। मिलन होकर रहे ठीक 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 आ गइल हो आ देखो जा हम जाता नहीं किसी नहीं खजा ना अबे रंग लगावल जाला ना तो कुछ तोहफो दिहल जाला तो देहिम न। ले जा 100 में तोहफा दे दे हट सुना सुनो हो ए जा अब जा दे जाके पियले बड़ा जाता है हरे अरे कि ऐसन डालब रंगवा हो ऐसन डालब रंगवा जिंदगी भभूलैबू ना दोसरा से डलवैबू ना ना। बैठ ना का हो देखो कुछ ही घरी लेकिन बड़ा ना मजा आया सारा वैसन मजा भौजाइयो ना देते है भौजाई आजकल भौजाई से कोई के बनता हो अब देखा पूरा गांव घर के भौजाई से पहले बनत रहबा के होलिया के दिन मैं चिहुकल बड़ी स पहले के मेहरारू रहत रहिस ना हम्म। सुधावा रहस का रहत सर पहले गौ रहत गौ। रहिस जब आवत रहिस बियाह के ना तब भातार के खूब मान जान करते सन घर परिवार में सब मान जान करते सन लेकिन आजकल के लड़की मेहरारू ना हे बड़का छिनर बन हो आंख मारतड़न ये मर्दे होता ना हाथ ऊपर नीचे चल गइल तन के आंख है तने मार दिन तो कौन बुझाता कि भीतर चल गइल। आजकल के मेहरारू है सरसों में लिया के जातड़न लीले गाय हो गेल बैसन लीले गाय पहले के गाय रहली स आज के लीली गाय हो गइल बड़ी स। इतना कूदत ऐसा फानत ऐसा न कि कोनो हिसाबे किताब नहीं के देवर के देखत ऐसा तब जब जोर जाता ऐसा साफ मरीचा लग जाता अनजान आदमी से खूब अब देखा जा तू यहाँ आ से उहे ढेर जो बातचीत लभर रहो जब होई त- नैहर के यार रहो मत पूछो ये दादा ए तो हमर ढोरवा द जा बेगिया हम जाई हमार घबरा गेलू त का करी लग रहा है ऐसन कलर पहनले बाड़ू वाह रे वाह कि डालाला पर सारा ना बुझे खिप जाता वही में खीप जाई खीप जाता गलियो हमर खीप गोल होई किन के देही का हम का बोला ना अबे जाइब गछ दे किन के ले ले आई है रह दो हो रंग लगैला इतना प्यार दिहल अब कम बा नाही अभी कहा लड़का फेंका बन सके ना ठीक है तहार लइका रहता संत से तो वो चलती है दा तोरी की जय हो अब तो नंबर दइए देले बड़ो बात विचार होइए सुना तो का लइका खइब का मिलन जो रही तो धीरे धीरे होइए जाई का करे के कमी ना खिले दल जी हम हमनी के बनिए तो सुख दुख में सब में साथ दल जी का हो पैसो कम नहीं हाँ, खा ए दहो कहां भागत मार बेचैन हो गेलू का जिंदगी भर है ना भातार के रोज रोज मिलन होई बड़ा भाग से मिलन हो का हो कुछ साधा लेब तो ए। और मजे के लगा लेब तो का हो रवि कुछ घरी ये करे जा दिया बाद हो बेगिया हम जाई दिया बाबा पहले ले जो लेके जो ना पहले उन्हीं से ये तब बेगवा दिया जो ला फंस न गइल गड़िया हट देखा तू भाग जे वो विश्वास नहीं खे भाग के कहां जाई सारा बड़ा भाग से बेटाइल बिया हां मर्दी ओइसन गोज मन मिली को ना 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 सधाओ चला हो चला तन की हुमा खेलल जाई हुमा पगल आइल न बड़ा के साथ खेलाई हो गाँव में हला को दी हाला ना ना
हम ही संगतिया हैं जा। तारे से मिलब ए अकेले। लंगोटिया यार हन जा एक ही थाली में खाई नहीं जाए एक गाड़ी होगे नहीं जा आँख बंद हो जाला आन्हर हो जाने जा ए हम हमने ई जाई लेते हैं लिया जो ई जाई त हमारे हम आन्हर हो जाई ये करे जा बिके देवा दा। बिगिया खाती करे जा करतड़ और खाली करे करे जा नहीं खुकत तू बेगिया गोर ना हम लिया जाते जा जा द द जा जा बढ़िया से लगा के आओ अब ए देखो हो हम ना जाइबो ए, चल रंग ना। लगैला ना। आव ना ए देवा हो चल ना चल लिया चल आव जा त मैं तार साया साड़ी ब्लाउज लाल होके या पियर निकली ये मर्दे हो गजब मेहरा रुपिया अब रंग लगावे खातिर जाती या नैहर हो यार के ही ठीक है भेंट हो गइल ह जा लगा लिह तो बोलिह हमहू आवत न बनी लो लो तहार नंबर बा जा साधा ला देखा त बा कैसे करतड़ी चल आव ये बुझ जाई हम इनकर चैतवा छूट जाई आओ आओ ले जा जा हाँ तो ऐसा मजा को जिंदगी में ना मिली बड़ा ना मजा आइल हो गांव घर के तो भौ जाई नतिया दोगलवा कह के बगलइए देता अभी बताओ कि अबो नैहर जइबू देखा जाओ का हो तोहर के होली के रंग चढ़ गेल एकदम चढ़ गइल। मिलाए लगल अब दूसरा चीज चढ़ावे के बा इनका पर को चूड़ी कसल ह अब चूड़ी के पूछे के बा जहाँ जहाँ से हाथ सर गइल बा तहाँ से लगैले बनी बाय फिर मिलेंगे अरे होते हो हाँ तो घबरा मत वो मिलन हो जाई ना ना ऊ कल कि चारों ओर लगा लेला जा हाय बाकी रहो बाकी रह गई हम कन के ले गेल हाथ लगावला छोड़ देला का तू अब का करब उतना ना गीजन कइल जाला न त बेचारी खिसिया जाई हाँ फिर वो कब ना दिक्कते भेटाई बा होली खराब हो जाई चल हंसी खुशी से बीत गइल ना जवन शौक रहतन पूरा हुई चल अब हो रहा हो जा चला। मारल जाओ